सामू माण्हू पियो आहे। लगे थो त ही कंहिं ज़ालिम जो सतायल आहे, वरी कंहिं वक़्त जे ज़ालिम हिन सां ज़ुल्म करे हिन खां हिन जो जीअण खसियो आहे। हाणे हिन खे हितां खणी था हलूं पंहिंजे ठिकाणे ते, बाक़ी ॻाल्हियूं हिन जे होश अचण खां पोइ कबियूं। दरिया ख़ान, लॻे थो त हिन में अञा साहु आहे। तॾहिं त चवंदो आहियां, सॼण कोको दुश्मन हर को। बाक़ी ॻाल्हियूं पोइ कंदासीं। अदा सजण, खुदा जो शुक्र आहे जो तू होश में अची वहीं। सजण, कहिड़े सजण जी ॻाल्हि तो करी? किथे हो दोदा खान वारे ॻोठ वारो सजण त न आहे? हा, उहो ई सजण, दोदा खान वारे ॻोठ वारो। वक़्त जे रज़न मूंखां जुदा करे छॾियो। दरिया ख़ान, हाणे वक़्त जे राज़ननि ऐं फिरौननि खे नाहे छॾिणो, हुननि घणो ई तर तपाए छॾियो आहे। सजण तुंहिंजो न, सजण मुंहिंजो बि भाउ हुयो। अॼु बि मूंखे यादि आहे जॾहिं मां नंढड़ो चोर हुयुसि। केरा ही नादान दुश्मन जो भंग में रंग मिलाइण आयो आहे, जॾहिं त मुंहिंजी तोसां का दुश्मनी नाहे। नहीं, मां नादान आहियां, नहीं कंहिंजे भंग में रंग मिलाईंदो आहियां। मां सिधी सही गोली सीने वारी हणंदो आहियां, सीने वारी। मुंहिंजो हर उहो दुश्मन आहे जेको मुंहिंजी जीजल मां धरती ते रहंदड़नि खे ईज़ाईंदो ऐं मुंहिंजे मिस्किन माण्हुनि खे ॾुकाईंदो। वो मुझो दुश्मन है, दुश्मन। तोखे शायद खबर नाहे त ही जिब्रान जी हद आहे। हाणे तू भी वापस नवी दे। अरे हदूं त कुतनि ऐं ॿिलनि जूं थींदियूं आहिनि। शींहं जिथे हूंदो आहे उहा हद शींहं जी हूंदी आहे। हा ॿुधी, सुठो अथई हटी परे थी।
ओ शिट आखिर केसी ताईं कानून खां बचंदे जंहिं ॾींहुं साम्हूं आए सूबेदार खान तोखे मारे छॾींदो। जवान तूं को बि फिक्र न कर छो त तूं जवाननि जे कुल्हे ते आहीं। मूंखे इहो ॿुधाए त तूं आहीं केरु? वाकई जवान आहीं दोस्त, पर अॼु ॾींहं ताईं मां कॾहिं बि कंहिंखे पंहिंजे ज़िंदगी जो दास्तान नाहे ॿुधायो। मां पढ़ियल लिखियल आहियां, मूं वटि डिग्रियूं आहिनि, न आहे त सिर्फ़ु पैसो न आहे, सिफारिश न आहे, नौकरियूं सिर्फ़ु उन्हनि खे थी मिलनि जिन जा अब्बा ॾाढा MNA MPA ऐं काउंसिल चेयरमैन आहिनि। हार पोकर त पाणी न आहे, ज़मीनूं बंजर थी चुकियूं आहिनि। अॼु बि पंहिंजे बचनि जी बुख उझाइण जे लाइ चोरीअ ते वियोसि, पर सूबेदार खान पाण लॻी पियो। इहो त शुक्र आहे ख़ुदा जो त तो जहिड़े जवान जे रुख़ अची वियुसि। मूंखे तुंहिंजे ॾुखनि ऐं जज़्बनि जो अहसासु आहे, पर इन जो मक़सदु इहो न आहे त तूं चोरियूं करे पंहिंजा बचा पाल। मां मञा थो हिन अंधेर नगरीअ में केर बि कंहिंजो न आहे, पर इंसान ख़ुदा जी रहमतुनि मां नाउमीद न थिए। दोस्त, ज़िंदगी में पंहिंजा कॾहिं बि कम न आया, पर तूं गैर थी करे मुंहिंजे अखियुनि तां ऊंदहि जी पटी लथी आहे। अॼु खां पोइ ये लोफरनि वारी ज़िंदगी छॾे इज़त जो वक़्तु गुज़ारींदुसि। पर दोस्त, तुंहिंजो नालो छा आहे? मुंहिंजो नालो सजण आहे ऐं मुंहिंजो हिकु भाउ आहे जंहिंजो नालो सालार आहे। चङो दोस्त, मां हाणे हलां थो। अलाह न कंदो को तो ते ॾुखियो वक़्तु न अचे। जेकॾहिं अची बि वञे न त हिन दोस्त खे सिर्फ़ु आवाज़ ॾिजांइ। कसम आहे पैदा करण वारी जी ज़ात जो, डूंगर ॾारे बि तो वटि पहुचंदुसि। न पहुतुसि त दरिया खां न चइजांइ। तॾहिं त चवंदो आहियां त सजण को दुश्मन हर को। यारो यारी यारो यारी। दोस्त, तूं को बि फिक्र न कर, तुंहिंजो प्लान ॻाए वॼाए वठंदासीं। तोखां यार परे, तोखां यार परे, तोखां यार परे, तोखां यार परे, रोंदो रहां थो मूंसां ज़ुल्म आ। मां तो मरां थो, ज़िंदगी ख़त्म आ। तोखां यार परे, तोखां यार परे, तोखां यार परे, तोखां यार परे, रोंदो रहां थो मूंसां ज़ुल्म आ। मां तो मरां थो, ज़िंदगी ख़त्म आ। तोखां यार परे। जीवन कहिड़ो आ, तुंहिंजे नाही मिठड़ा पो जीवन कहिड़ो आ। ज़हर हयाती सूर संदी जीअण कहिड़ो आ। मुंहिंजी निंड हराम वमानी जक उधार थियो तूं सनमा। तोखां यार परे, तोखां यार परे, तोखां यार परे, तोखां यार परे, रोंदो रहां थो मूंसां ज़ुल्म आ। मां तो मरां
थो ज़िंदगी ख़त्म आ तोखां यार परे क़यामत बरपा मूं ते आ तुंहिंजी चाहत में क़यामत बरपा मूं ते आ तुंहिंजी चाहत में रोज़ मरां थो रोज़ जियां तुंहिंजी हसरत में तुंहिंजे पर पुट मुंहिंजा जानी मूं ते हर कंहिं कयो त सितम आ तोखां यार परे तोखां यार परे तोखां यार परे तोखां यार परे रोंदो रहां थो मूं सां ज़ुल्म आ मां दो मरां थो ज़िंदगी ख़त्म आ तोखां यार परे सालार सजण उहो इंसान हुयो जो गैरनि खे बि पंहिंजो करे ॾींदो हुयो वक़्त जे ज़ालिमनि उन कुंदर खे कोई सुठो नाहे कयो सालार मूं सजण जे चवण ते जुर्म जी दुनिया छॾे ॾिनी पर सूबेदार ख़ान पुलिस फोर्स सां गॾिजी मुंहिंजे ॻोठ ते चढ़ाई करे जो घर उॾाए मुंहिंजो ख़ानदान ख़तमु करे छॾियो अॼु खां पोइ मुंहिंजो मक़सदु सिर्फ़ु ख़ान न पर तुंहिंजा दुश्मन बि आहिनि दोस्त को बि कोन हिन ज़ालिम समाज जे वॾेरनि खे अहिड़ो त सबक़ु सेखारींदासीं जो आईंदा को बि मज़लूम ते ज़ुल्म करण जो सोचींदो बि न दोस्त तुंहिंजा इहे एहसान ऐं हमदर्दियूं ॾिसी मां ईअं थो सम्झां त अदा सजण मुंहिंजे साम्हूं आहे हाणे तुंहिंजी मदद सां दुश्मन ते गाह करे ऐं उन्हनि खां पलांद करणो ऐं पंहिंजे प्यार खे आज़ादु कराइणो कराईंदासीं तुंहिंजे प्यार खे आज़ादु ज़रूरु कराईंदासीं उन्हनि जो नालो निशान मटाए तोखे तुंहिंजी सूंह ताईं ज़रूरु पहुचाईंदुसि भले मुंहिंजी जान छो न हली वञे तॾहिं बि मूंखे परवाह न आहे तॾहिं त चवंदो आहियां त सजण कोको दुश्मन हर को दरिया खान ख़ैर तो आहे कंहिंजी फ़ोन हुई दोस्तो हेमू ऐं मेहराण जी फ़ोन सूंह जो ॾस पतो मिली वियो आहे छा वाक़ई तूं सच थो चईं जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ हलण में देरि न कयो अॼु दोदा ख़ान खे अहिड़ो त सबक़ु सेखारींदासीं जे ज़िंदगीअ में कंहिंजो बि नालो न वठंदो सालार सालार अचो मूंसां सच चवंदा आहिनि त गोह खे खुटी खणे ॻोल्हे शिकारनि जा घर दरिया खान मूंखे यार माफ़ कर
मां तो ते ॾाढा ज़ुल्म कया तू माफ़ी जे लाइक़ नहीं मरदे मुंहिंजे हथां मरदे तॾहिं त चवंदा आहिनि त सॼण कोको दुश्मन हर को तुंहिंजो कर सिर्फ़ मुंहिंजे मथां हुजे हा त मां तोखे माफ़ करे छॾियां हा तो त वेढ़नि जा वेढ़ा विरान करे छॾिया आहिनि अॼु बि मूंखां मुंहिंजे रक्त जा रिश्ता सोर था कनि त असांजो प्लान छो न कयो अथई मरण लाइ तयार थी तॾहिं चवंदो आहियां त सॼण कोको दुश्मन हर को पुट इमरान ॾे ख़बर मुल्क जी सूरत हाल जी को आयो वियो या कीअं मेलाए ताड़ो न बाबा केरु बि कोन आयो अड़े मुंहिंजा मिठड़ा ओ मुंहिंजा सोना अड़े मुंहिंजा मखण हिकिड़ो कमु त कर झूड़ा मकड़ा प्यारा लॻे थो न मूं में कमु पियो नहीं अड़े सत को वञा मां पंहिंजे बचे तां सम्झी त वियो हूंदे अड़े पुटाणे ईअं कर अंदरां थाल खणी हे 4-5 घर पिनिया त वञी खाऊं मुंहिंजी सूंहं हूंदी हुई कॾहिं बुख ते न छॾियईं ओ मां सूंहं मिलाए ताड़ो ओ मां सूंहं ऐं तूं त मिलाए ताड़ो छोरा फोड़े छोरा वारो कर पिनिया जल्दी कर बुख जे साथ निकिरे अड़े पाड़े वारो मिलायो ताड़ो जेॾो नालो सूंहं अथई वाह तेॾी सुहिणी आहे हक़ ते त छोरो छितो थींदो आहे पर उन्हनि खे ख़बर ई न आहे त इहो सॼो ड्रामो मुंहिंजो ई रचायल आहे तुंहिंजी इज़त जा बचा गणे पंहिंजी हसरत अॼु पूरी कंदुसि तुंहिंजी इहा गंदी हसरत कॾहिं पूरी न थींदी छोरे अखियूं फाड़े ॾिसो कंहिंजे साम्हूं थी ॻाल्हाई हसरत पूरी न थींदी हसरत पूरी न थींदी जोधा खाना दर न कर मिला ताकनि सां दोदा खान पंहिंजा कदम हिते ई रोक न त भोतार हाणे पंहिंजो बाबा ताक़त
मर्दा न मिलाई करी छा भी करी असां जी बाबा यारो यारी असां ही गाढ़े मूल वाला हो मां चवां थो इते पंहिंजा कदम रोके छॾियो न त सुठो न थींदो हल दरिया खान दोदा खान मूं तोखे चयो हो न जंहिं ॾींहुं हथियार हथनि में खयमि उहो तुंहिंजी ज़िंदगीअ जो आख़िरी ॾींहुं हूंदो सालार वञ वञ पंहिंजी मोहबत मां वठ बाबर ये पिस्तौल ऐं मूंखे पंहिंजे हथनि सां मारे छॾ पर आउं तुंहिंजी कॾहिं कोन थींदसि सुन तूं मूंखां नफ़रत न कर तूं सालार सां ख़ुशि हुज मां तव्हांजी ज़िंदगी मां हमेशह हमेशह लाइ निकिरी वेंदुसि इन्हीअ लाइ घुरियो मां छा अलाह खां हटाए छॾियो थी पंहिंजी राह खां बाओशू अल्लाह असांजा लख एहसान जो कंहिंखे पंहिंजी मोहबत तो मिली दरिया खान अच त हलूं हाँ दोस्त अच त हलूं इन्हीअ लाइ घुरियो मां छा अलाह खां हटाए छॾियो थी पंहिंजी राह खां